ॐ नमो बुद्धाय। नमोऽस्तु बुद्धाय विशुद्धबोधये, विशुद्धधर्मप्रतिभासबुद्धये, सद्धर्मपुण्योपगतानुबुद्धये, भवाग्रशून्याय विशुद्धबुद्धये। अहो बुद्धमनन्ततेजसम्, अहो अहो सागरमेरुगुल्मम्, अहो अहो बुद्धमनन्तगोचरम्, औदुम्बरं पुष्पमिवातिदुर्लभम्। अहो महाकारुणिकस्तथागतः, अहो अहो शाप्यकुलस्य केतुः, अहो प्रणम्य स नरेन्द्रसूर्यो, येनेदृशं भाषितसूत्रमुत्तमम्। अनुग्रहार्थं सहि सर्वसत्त्वान्, सद्धर्मचर्यामुपदिश्य नूनम्। शान्तेश्वरः शाक्यमुनिस्तथागतः, सत्त्वोत्तमः शान्तपुरं प्रविष्टः। गम्भीरशान्तं विरजासमाभिः, पदं प्रविष्टे जिनबुद्धगोचरे। शून्याश्च कायास्त्वथ श्रावकाणां, शून्या विहाराद्विपदोत्तमानाम्। सर्वधर्मा प्रकृतिश्च शून्या, सत्त्वा हि शून्या न हि जातु विद्यते। नित्यं च जिनं स्मरामि, नित्यं च शोचामि जिनस्य दर्शनम्। नित्यं च नित्यं प्रणिधिं करोमि, सम्बुद्धपूज्यस्य च दर्शनार्थम्। स्थापेह नित्यं धरणीषु जानू, शोकाभितप्तो जिनदर्शनाय। मतीव तृष्णा सुगतस्य दर्शने, सताम्बरो यद्विजहार नित्यम्, ददाहि मे दर्शनतोयशीतलम्। सत्त्वा सतृष्णास्तव रूपदर्शने, प्रह्लादयैनां करुणाजलेन। कारुण्यभावं कुरु नाथ नायक, ददाहि मे दर्शनं सौम्यरूपम्। त्वं पाहि त्रातर्जगदेकदेशिता, शून्याश्च कायास्त्वथ श्रावकाणाम्।
स्वभावा भवन्तु भो नायकत्वत्प्रसादात् बोधिसत्त्वसमुच्चयानामकुलदेवता विरचितम् बुद्धस्तोत्रं समाप्यम् बोधिसत्त्वसमुच्चयानामकुलदेवता विरचितम् बुद्धस्तोत्रं समाप्यम् बोधिसत्त्वसमुच्चयानामकुलदेवता विरचितम् बुद्धस्तोत्रं समाप्तम्